हैदराबाद में कायम शम्सुल उलमा दाऊद पोटा लाइब्रेरी, जिते नौजवान मुख्तलिफ इम्तिहान की तैयारी करण लाइ अचन था ऐं इंतज़ामिया खेनि भरपूर सपोर्ट फराहम करे थी। 3 पोर्शन आहिनि जंहिंमें असां वटि फस्ट डे एंट्री जा ॿार आहिनि, सेकेंड डे असां वटि उहे आहिनि जेके 1 पेपर वारा आहिनि। जीअं PCS एग्ज़ाम थी वियो या को अहिड़ो टेस्ट असांजी थी वई कंडक्ट करे पई गवर्नमेंट जॉब्स जे हवाले सां। लाइब्रेरी के अंदर तमाम घणी आहे, असां वटि स्पेस न आहे। लाइब्रेरी एक अहिड़ो इदारो आहे जिते किताबनि, अख़बारनि, रिसालनि खे हिकु मख़सूस तरतीब में नंबर लॻाए रखियो वेंदो आहे। लाइब्रेरी जो इंचार्ज हिकु बाक़ाइदे तरबियत याफ़्ता माहिर हूंदो आहे। लाइब्रेरी हिकु अहिड़ी जॻह आहे जिते नंढनि ॿारनि खां वठी वॾी उमिरि जा माण्हू हिकु मख़सूस वक़्तु अंदरि वेही पंहिंजी पसंदि जा किताब, रिसाला ऐं अख़बारूं पढ़ी सघनि था। तहक़ीक़ करण वारा उते मौजूद किताबनि जे ख़ज़ाने मां फ़ाइदो वठंदे तहक़ीक़ करे सघनि था। 001 खां वठी नंबरिंग शुरू थी थिए लास्ट में 1000 ताईं। 900 में हिस्ट्री आहे, पोइ मुख़्तलिफ़ मुल्कनि जा मुख़्तलिफ़ नंबर आहिनि। 001 में जनरल नॉलेज रखियल आहे, उन खां पोइ फिज़िक्स आहे, केमिस्ट्री, बायोलॉजी, कंप्यूटर ऐं इकनॉमिक्स थी वई, पॉलिटिकल साइंस थी वियो, टोटल जेके बि आहिनि मेडिकल वग़ैरह, इंजीनियरिंग वग़ैरह असांखे ख़बर आहे। वर्क आहे असांजो। लाइब्रेरियूं हमेशह समाज जी जोड़जक जे मुस्तक़बिल साज़ीअ में अहम किरदार अदा कंदियूं रहियूं आहिनि। सुधरियल समाजनि में वधि लाइब्रेरियूं क़ाइमु कयूं वेंदियूं आहिनि ऐं उते अची मुस्तफ़ीद थींदड़ हर शख़्स खे वधि खां वधि असराइतो ऐं पुरसुकून माहौल ॾियण जी कोशिश कई वेंदी आहे। सिंध जे वॾनि शहरनि में तमामु वॾियूं, कुशादियूं ऐं सुठनि किताबनि सां भरियल लाइब्रेरियूं मौजूदु आहिनि, जिन मां हिकु लाइब्रेरी शम्सुल उलमा दाऊद पोटा लाइब्रेरी आहे, जेका हैदराबाद शहर में मौजूदु आहे, जंहिंजो बुनियाद अक्टूबर 1961 में कराचीअ जे NJV हाई स्कूल जे हिकु हिसे में रखियो वियो, जंहिंखे हिकु साल खां पोइ हैदराबाद जे मुस्लिम कॉलेज में मुंतकिल कयो वियो। 1965 में उन जी इमारत मुकमल थियण ते सिंध सूबाई म्यूज़ियम हैदराबाद में मुंतकिल कई वई। 1971 में डॉक्टर मोहम्मद बिन दाऊद पोटे जे वारिसनि संदसि किताबनि जो ज़ख़ीरो हिन लाइब्रेरी खे अतियो कयो, जंहिंखां पोइ उनखे शम्सुल उलमा दाऊद पोटा लाइब्रेरी जो नालो ॾिनो वियो, जंहिंजे खुलण जो वक़्तु सुबुह जो 9 ऐं राति जो 10 वॻे ताईं उते वेठल शागिर्द ऐं मुहक़िक़ उन मां फैज़ हासिल करे सघनि था। बहितर लोकेशन जे करे सॼे शहर मां शागिर्द ऐं मुहक़िक़ सुबुह जो 7 वॻे खां कतारुनि में लॻी वञनि था ऐं अंदरि वञण जो इंतज़ारु कनि था। हिते न सिर्फ़ छोकिरा पर छोकिरियुनि जो बि वॾो अंग मुख़्तलिफ़ इम्तिहाननि जी तयारी लाइ ऐं मुताले लाइ मौजूदु रहे थो, जंहिंमें ॾींहों ॾींहुं वाधारो अची रहियो आहे। पब्लिक लाइब्रेरियुनि में जिते सुठा किताब मौजूदु हूंदा आहिनि, उते घणी रश सबबि ईंदड़ नौजवाननि खे जॻह न मिलण जी शिकायत बि आम हूंदी आहे। सिंधी पढ़ो ऐं सेखारियो बि उन हिसाब सां जेकी बि हिते गवर्नमेंट आहे, असां उनखे इहो ई चवंदासीं कि जेतिरी हिते फैसिलिटीज़ आहिनि ॿिए जगह ते बि ॾियो त उन्हनि खे भी एतिरी फैसिलिटीज़ ॾियो जेतिरी हिन लाइब्रेरी में ॾिनी वेंदियूं आहिनि। मैं MSc पढ़ने आती हूँ, वैसे स्टडी करने आती हूँ, तैयारी करने आती हूँ और मुझे 2-3 मंथ्स ही हुए हैं यहाँ पे आते हुए। ये अच्छा है, माहौल वगैरह अच्छा बना हुआ है। लॉ जी स्टूडेंट है
4th ईयर 2018 खां मां हिते लाइब्रेरी ईंदड़ आहियां। इशूज़ आहिनि त क्राउड इलाही आहे ऐं असां वटि स्पेस तमामु घटि आहे। वॉशरूम्स जेके आहिनि उन्हनि जी प्रॉपर जो पर सफ़ाई वग़ैरह न आहे। गर्ल्स इलाही अचनि पियूं ऐं स्पेस न आहे। इवन छोकिरियूं हेठि फर्श ते वेठी हूंदियूं आहिनि। हिन वक़्तु ॾिसी रहिया आहियो फुल आहे, डेली ईअं ई हूंदो आहे। 4th ईयर मेडिकल स्टूडेंट असां वटि जेके छोकिरा आहिनि हिते उन्हनि खे ज़ाहिर सी ॻाल्हि आहे सभु इंटीरियर मां आयल आहिनि, ठीकु आहे, त तंहिंजे करे छोकिरियूं ॿाहिरि निकिरनि थियूं या छा, त हिकिड़ो त उन्हनि खे स्पेस नथो मिले एतिरो। ऐं हिते सिर्फ़ु 2 ई हॉल आहिनि जेके सभु तव्हां ॾिसो था। उन में बि असां वटि जाइ नमाज़ वग़ैरह जी जॻह न आहे। वॉशरूम बि एतिरा माना उहो न आहिनि, मतिलबु एज का फैसिलिटी न आहे। ऐं जेको आहे सो हाणे बि बॉइज़ जेको आहे सो ॿाहिरि स्ट्राइक वग़ैरह करनि था की असांखे ही हॉल खपे या छा, त ही हॉल बि असां काफ़ी छोकिरियुनि जेको आहे सो विड़ी करे वरितो आहे। कुछ नौजवाननि खे साफ़ पाणी न मिलण ऐं पाणी थधे न हुजण जी शिकायत बि आहे। ॿार तव्हां ॾिसी वेठा आहियो पार्क में वेठा हूंदा आहिनि 400 ॿार। ॿ हाल हिते CSS जा बंदि पिया आहिनि, उनखे खोलिया वञनि जीअं ॿारनि खे फैसिलिटी मिले। जीअं त गर्मियुनि में पाणी गरम पियो हूंदो आहे, ॿार अंदरि पट ते वेठा आहिनि। असांखे त ख़बर ई न आहे, फिल्टर लॻल आहे, टैंकी जो पाणी अचे पियो। लाइट जो आहे, जनरेटर नथा रखनि, जनरेटर हणनि पंहिंजो लाइट हणनि। हिते लाइट आहे ई न, 6 घंटा लाइट ई न आहे। गर्मी आहे वधीक, हाणे त मौसम थोरी सही आहे। जेको उहो पार्क में वेह अंदरि छोकिरा, गाॾी जो आवाज़ आहे त माण्हू पढ़ी नथो सघे। शमसुल उलमा दाऊदकोटा लाइब्रेरी अंदरि USAID सां लिंकन कॉर्नर बि क़ाइमु कयो वियो आहे, जिते शागिर्द अची SAT ऐं टॉफिल जे टेस्टनि जी तयारी सां गॾु अमेरिकन तारीख़ जा नायाब किताब पढ़ी सघनि था। लाइब्रेरी जे अहाते में हिकु कैंटीन बि मौजूदु आहे। उन लाइ शागिर्दनि जो चवणु आहे त चांहि महांगी ऐं तमामु बेमज़ा आहे। सफ़ाई जो को जोॻो बंदोबस्त नज़र नथो अचे। लाइब्रेरी जो सभ खां वॾो मसइलो हिन वक़्तु जॻह जी कमी आहे, जंहिं लाइ शागिर्दनि जो मुतालबो आहे त खेनि वधीक स्पेस फ़राहम कयो वञे। उमेद आहे त सिंध हुकूमत नौजवान नसुल जे सुधारे ऐं तरबियत लाइ वधीक लाइब्रेरियुनि जो ॼाण पखेड़ींदी ऐं उते सेहतमंद माहौल पैदा करे नए नस्ल खे दुनिया सां मुक़ाबले करण लाइ तयारी में मदद कंदी।